ಎಲ್ರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ನರಸಿಂಹದೇವರು 9 ರೂಪಗಳನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಅವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರು ಯೋಗಾನಂದ ನರಸಿಂಹದೇವರು. ಯೋಗಾನಂದ ನರಸಿಂಹದೇವರ ಈ ಮಂತ್ರವು ನಿಮಗೆ ಎಲ್ಲೂ ಸಿಗುವುದಿಲ್ಲ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಭಕ್ತಿಯಿಂದ ಪೂರ್ತಿ 108 ಬಾರಿ ಕೇಳಿದ್ರೆ ಸಮಸ್ತ ಸನ್ಮಂಗಳ ಫಲಗಳು ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತವೆ. ಆನಂದ ದೊರೆಯುತ್ತದೆ. ಲಕ್ಷ್ಮೀ ತಾಯಿಯ ಅಪಾರ ಆಶೀರ್ವಾದ ದೊರೆಯುತ್ತದೆ ಮತ್ತು ತಾಯಿಯ ಕೃಪೆಯಿಂದ ಹಣಕಾಸಿನ ತೊಂದರೆಗಳು ದೂರವಾಗುತ್ತವೆ. ನಕಾರಾತ್ಮಕ ಶಕ್ತಿಗಳು ಹತ್ತಿರವೂ ಬರುವುದಿಲ್ಲ. ಸರ್ವ ಬಾಧೆ ನಿವಾರಣೆಯಾಗುತ್ತದೆ. ಆಯುಷ್ಯ ವೃದ್ಧಿಯಾಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ಪ್ರತಿದಿನ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳಿದರೆ ಜಾತಕದ ಕಂಟಕಗಳೆಲ್ಲ ದೂರವಾಗುತ್ತವೆ. ನಿನ್ನೆ ನಾನು ಕೇಳಿದ ಪ್ರಶ್ನೆ, ಅಂಜನಾದ್ರಿ ಬೆಟ್ಟ ಯಾವ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿದೆ ಎಂದು. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿಯುತ್ತರ ಡಿ, ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿದೆ. ಸರಿಯುತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರು ಹೊನ್ನೂರ್ ಸ್ವಾಮಿ. ಹೊನ್ನೂರ್ ಸ್ವಾಮಿಯವರೇ ಭಕ್ತಿ ಮಾಡುವುದನ್ನು ಮುಂದುವರಿಸಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇವತ್ತಿನ ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನು ನೋಡುವ. ನರಸಿಂಹದೇವರ 9 ರೂಪಗಳ ಹೆಸರೇನು? ಎ, ಪಂಚನರಸಿಂಹ, ಬಿ, ನವನಾರಸಿಂಹ, ಸಿ, ಚತುರ್ನರಸಿಂಹ, ಡಿ, ಸಪ್ತನರಸಿಂಹ. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿಯುತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರನ್ನು ನಾಳಿನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೇನೆ. ಬನ್ನಿ ಈಗ ಈ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಯೋಗಾನಂದ ನರಸಿಂಹ ಮಂತ್ರವನ್ನು 108 ಬಾರಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳುವ. ಅದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಜೈ ಯೋಗಾನಂದ ನರಸಿಂಹ ದೇವರೇ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ. ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸಬ್ರಾಗಿದ್ರೆ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ, ಹತ್ತಿರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ, ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ಚತುರಾನನ ಚೇತೋ ಅಬ್ಜ ಚಿತ್ರ ಭಾನುಸ್ವರೂಪಿಣೇ ವೇದಾದ್ರಿಗಹ್ವರಸ್ಥಾಯ ಯೋಗಾನಂದಾಯ ಮಂಗಳಂ. ಓಂ ಯೋಗಾನಂದ ನರಸಿಂಹಾಯ ನಮಃ. ಚತುರಾನನ ಚೇತೋ ಅಬ್ಜ ಚಿತ್ರ ಭಾನುಸ್ವರೂಪಿಣೇ ವೇದಾದ್ರಿಗಹ್ವರಸ್ಥಾಯ ಯೋಗಾನಂದಾಯ ಮಂಗಳಂ. ಓಂ ಯೋಗಾನಂದ ನರಸಿಂಹಾಯ ನಮಃ. ಚತುರಾನನ ಚೇತೋ ಅಬ್ಜ ಚಿತ್ರ ಭಾನುಸ್ವರೂಪಿಣೇ ವೇದಾದ್ರಿಗಹ್ವರಸ್ಥಾಯ ಯೋಗಾನಂದಾಯ ಮಂಗಳಂ. ಓಂ ಯೋಗಾನಂದ ನರಸಿಂಹಾಯ ನಮಃ. ಚತುರಾನನ ಚೇತೋ ಅಬ್ಜ ಚಿತ್ರ ಭಾನುಸ್ವರೂಪಿಣೇ ವೇದಾದ್ರಿಗಹ್ವರಸ್ಥಾಯ ಯೋಗಾನಂದಾಯ ಮಂಗಳಂ. ಓಂ ಯೋಗಾನಂದ ನರಸಿಂಹಾಯ ನಮಃ. ಚತುರಾನನ ಚೇತೋ ಅಬ್ಜ ಚಿತ್ರ ಭಾನುಸ್ವರೂಪಿಣೇ ವೇದಾದ್ರಿಗಹ್ವರಸ್ಥಾಯ ಯೋಗಾನಂದಾಯ ಮಂಗಳಂ. ಓಂ ಯೋಗಾನಂದ ನರಸಿಂಹಾಯ ನಮಃ. ಚತುರಾನನ ಚೇತೋ ಅಬ್ಜ ಚಿತ್ರ ಭಾನುಸ್ವರೂಪಿಣೇ ವೇದಾದ್ರಿಗಹ್ವರಸ್ಥಾಯ ಯೋಗಾನಂದಾಯ ಮಂಗಳಂ. ಓಂ ಯೋಗಾನಂದ ನರಸಿಂಹಾಯ ನಮಃ. ಚತುರಾನನ ಚೇತೋ ಅಬ್ಜ ಚಿತ್ರ ಭಾನುಸ್ವರೂಪಿಣೇ ವೇದಾದ್ರಿಗಹ್ವರಸ್ಥಾಯ ಯೋಗಾನಂದಾಯ ಮಂಗಳಂ. ಓಂ ಯೋಗಾನಂದ ನರಸಿಂಹಾಯ ನಮಃ. ಚತುರಾನನ ಚೇತೋ ಅಬ್ಜ ಚಿತ್ರ ಭಾನುಸ್ವರೂಪಿಣೇ ವೇದಾದ್ರಿಗಹ್ವರಸ್ಥಾಯ ಯೋಗಾನಂದಾಯ ಮಂಗಳಂ. ಓಂ ಯೋಗಾನಂದ ನರಸಿಂಹಾಯ ನಮಃ. ಚತುರಾನನ ಚೇತೋ ಅಬ್ಜ ಚಿತ್ರ ಭಾನುಸ್ವರೂಪಿಣೇ ವೇದಾದ್ರಿಗಹ್ವರಸ್ಥಾಯ ಯೋಗಾನಂದಾಯ ಮಂಗಳಂ. ಓಂ ಯೋಗಾನಂದ ನರಸಿಂಹಾಯ ನಮಃ. ಚತುರಾನನ ಚೇತೋ ಅಬ್ಜ ಚಿತ್ರ ಭಾನುಸ್ವರೂಪಿಣೇ ವೇದಾದ್ರಿಗಹ್ವರಸ್ಥಾಯ ಯೋಗಾನಂದಾಯ ಮಂಗಳಂ. ಓಂ ಯೋಗಾನಂದ ನರಸಿಂಹಾಯ ನಮಃ.
चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। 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 चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे
वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्।
ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः।
चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे
वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्।
ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः। चतुराननचेतो अब्जचित्रभानुस्वरूपिणे वेदाद्रिगह्वरस्थाय योगानन्दाय मङ्गलम्। ॐ योगानन्दनरसिंहाय नमः।